स्वागत है रौरे मनकर। आज से हमरे कर बीच उपस्थित हुए हैं। जैसे कि रौरे मन जाने ला कि अबुआ झारखंड कार्यक्रम में आपने मन कर बीच हर कड़ी में विद्वान मन आवे ना और अपन अपन तरीका से बात के बताए ना। वही कड़ी में आज हमरे कर बीच उपस्थित हैं हमरे कर संगे गोतिया श्री विकास कुमार सिन्हा जी, जे एखन बेड़ो कॉलेज में करमचंद भगत महाविद्यालय में सहायक प्राध्यापक के रूप में काम करत हैं नागपुरी भाषा में। तो स्वागत है रौरे कर आज हमरे कर कार्यक्रम में। बहुत सौभाग्य कर बात है। और जोहार जय रूप के और जनता के भी बहुत जोहार। तो सबसे पहले हमरे कर आज कर जो विषय है, मन आज कर संदर्भ में नागपुरी भाषा और साहित्य और संस्कृति कर का प्रासंगिकता है, तो कर में इस विषय में हमरे एक एक पॉइंट में बात करब धीरे धीरे। और तो सबसे पहले हमरे भाषा के रूप में बात करेला। तो भाषा के बारे में रौरे से हमरे जाने के चाहब कि थोड़ा सा परिचय कर हो जाए भाषा, नागपुरी भाषा कर, माने अपने कर विचार से कैसे माने। देखो, भाषा जो होइला ने, भाषा दू प्रकार कर होइला। एगो के जो है मौखिक कहल जाएला। मौखिक माने जो है मुंह से बोलत ही उके, और जो है एगो जो है शाब्दिक रूप से जो है उके कहल जाए और एगो दृश्य रूप से जो है बताल जाएला। और एक प्रकार से यहो होएला कि संकेत रूप से भी जो है भाषा के बताल जाएला। जैसे रोड आरा में अपने देखब कि कई गो निशान बनल रहेला। तो भाषा के बताए वास्ते, तो भाषा कर जखन से शुरुआत होलक तो भाषा कई चरण से गुजरेला। जैसे कि पहिल जो है चरण होएला, उके बिंदु स्तर कहल जाएला, भाषा कर शुरुआत स्तर। जैसे कोनो माय के जो है छौआ सब कर से पहले म म म बोलते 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 माय बोलक, म बोलक, मम बोलक, पानी बोलक, ई टाइप से शुरुआत होएला। फिर भाषा जो है धीरे धीरे बढ़ते उ जो है लोक साहित्य में प्रयोग होना शुरू हो जाएला भाषा। और फिर बाद में भाषा कर जो है व्याकरण बनेला, फिर वो राष्ट्रीय भाषा के रूप में जो है भाषा जो है अपन मान्यता प्राप्त कर लेवेला। तो भाषा कर ई होलक। अब जैसे कि भाषा कर शुरुआत होएला लोक साहित्य से, लोक साहित्य से तो और धीरे धीरे जब भाषा बढ़ते बढ़ते, जो कि भाषा जो है एक दूसर कर बीच में संपर्क कर माध्यम है, ठीक है, एक दूसरे कर बीच में संपर्क कर एक माध्यम। तो भाषा कर जो है विकास होते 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 चल आलक, आज भाषा जो है बहुत आगे तक बढ़ जाए है। तो यह चीज़ है, नागपुरी संगे भी यह चीज़ होए है और भी भाषा संगे भी यह चीज़ होए है कि भाषा जो है तो वो तो भाषा जो है लोक साहित्य से शुरू होए के बाद में वो शिष्ट साहित्य में बदल जाएला। तो शिष्ट साहित्य कहे का अर्थ है कि जखन जो है भाषा के अपने लिखत ही अपने नाम होए, चाहे जे भी लिखवैया मन है, तो ओकर कोनो लेखक होएला। तो भाषा कर यह चीज़ है। अब भाषा कर बाद में आए तो भाषा धीरे धीरे विकास होते होते बोली से भाषा बदल के जो है साहित्य में आ जाएला। और साहित्य में जखन आ जाएला तो भाषा में गद्य साहित्य, पद साहित्य, ऐसे करके होएला ओकर। और फिर ओकर में कहानी लिखो, नाटक लिखो, उपन्यास लिखो, निबंध लिखो, रिपोर्ट लिखो, संस्मरण लिखो, जितना चीज़ है ओकर बारे में लिखते जाओ। भाषा कर ही विकास कर जाए चरण से। तो यह है भाषा कर। तो एखन जैसे बहुत जगह देखे ले मिले कि बहुत नागपुरिया भाषा भाषी मन घर में भी या तो फिर बाहरे पढ़ लिख गए सब में बहुत आगे तक पढ़ते हैं, लेकिन फिर भी कहीं ना कहीं छूटते जाते हैं हमरे घर भाषा, नागपुरी भाषा के आदमी भुलाते जाते हैं। तो मतलब इसका का कारण है और कैसे हमरे ओके बचाए के रख सकीला? देखो, भाषा जो है नी, हमरे नागपुरी कर जे बात करत ही तो इकर ऊपर में कई ठो कारण है। सबकर से चीज जो है नी, आपन चीज के तो रो के जो है वैल्यू देवे के पड़ी। अब मान लो यदि विदेशी ज़्यादा प्रभाव में उकर, आप आज कर टाइम में इंटरनेट, मोबाइल और चाहे जब ये पिज्जा बर्गर कर चक्कर में यदि फंसा दिए अपने, तो ई तो अपन संगे जो है खिलवाड़ करत ही। तो इकर जड़ देने जाऊ और इकर कारण ई है कि जब इकर जड़ देने जाती तो होए लगा कि जब जड़ के धरत ही अपने तो बहुत मजबूत हो जाई। आज सरकार जो है कोशिश करत है 1 क्लास से 8 क्लास तक जो है नागपुरी कर, चाहे जे झारखंड कर 9 गो भाषा है जनजातीय क्षेत्रीय भाषा विभाग कर, तो इधर में कुड़ुक, मुंडारी हो, संथाली, खड़िया, नागपुरी, खोरठा, कुरमाली, पंचपरगनिया, सब कर जो है 1 क्लास से 8 क्लास तक जो है अनुबंध में बहाली करे जाते हैं सब। और इकर से होई का अच्छा। और दूसर नंबर बात करत थी हमरे कि इके द्वितीय राज्य भाषा कर जो है दर्जा प्राप्त हो जाए। और द्वितीय राजभाषा कर दर्जा जैसे ही राष्ट्रीय भाषा कर रूप में माने इके मान्यता मिल, हमरे 8वीं अनुसूची में मांग करत थी नागपुरी के शामिल करे के वास्ते, तो उ स्थिति में जो है कि। इकर अतना विकास होई कि मैं तो आज जहाँ तक बात है कि इकर पिछड़े कारण तो हमर तो सीधे कहे के है कि मान लो आज जे अंग्रेज मन 1947 में देश छोड़ के चल गए हैं, ठीक है, आज जे है इंग्लिश कर पीछे में हमरे मन जे मने लागल ही, ई अच्छा बात न के। ठीक है, अभी जैसे कि हम अभी बोलत रही कि मान लो अपने देखब कि एगो गाना है, स्कूल कर टेम में आना गोरी डेम में, तो ई तो गोरी सब तोर के जो है सीधे हिंदी कर शब्द है और उसकर बाद सब शब्द जो है अंग्रेजी कर है। तो इकर से प्रभावित नखे होए और अपन चीज के जो है मानू और अपन जितना पुराना चीज के मानब, चाहे चाहे जितना ओके उठाए के दो देखब, हम सहिया के माना थी, गोतिया के माना थी, मदैती के माना थी, तो ये तो बहुत बढ़िया बात है। तो बहुत बढ़िया बात के बता ली और कहे कर मतलब और है कि हमरे के जड़ से जे हमरे कर अपन चीज है से केहू के भुलाए के नखे और ओके साथ में ले कतनो पढ़ल लिखब हो जाए, लेकिन साथ में लेके चले के ओके। बहुत बढ़िया बात बता ली। और एकर बाद जैसे सरकार कर बात कर ले रौरे, तो रौरे भी एखन कॉलेज में एखन प्राध्यापक ही, तो जैसन का बुझाल छुआ मन का रुझान कैसन है एखन? नहीं, छुआ मन का रुझान है। इकर में यदि रोजगार कर सृजन होई, ठीक है, रोजगार यदि आवी तो आदमी मन में, जैसे हमरे बता थी जिस जखन हमरे जाए रही बेड़ो कॉलेज में बहुत कम पढ़वैया मन रहा है। ठीक है, और एखन हम बताए दवा थी, एक एक सेमेस्टर में 100-100 गो से ज़्यादा पढ़वैया मन हुआ था। तो ये चीज़ है कि जैसे कि नियुक्ति होए, नवा नवा नियुक्ति हुई हर क्षेत्र में। आज यदि CGCL में जो है एग्जाम लेवत है सरकार, टीचर कर जो है बहाली होत है, पुलिस कर बहाली होत है, कई गो नौकरी में जो है प्रोफेसर बनत है, BDO, CO, DSP बने के वास्ते JPSC में इकर में एग्जाम लेवल जाएला। तो ई कारण जो है न कि इकर इकर विकास कर इकर तो दरवाजा तो खुल जाए है, बस इके जारी रखे के है और सरकार जो है न इकर इकर पीछे थोड़ा सा और ध्यान देवे सरकार बन, ओकर बाद कहे के नखे कि ई बहुत आगे तक चल जाई। चलो। ठीक है, इकर कोई कोनो दिक्कत ना है। एक चीज़ हमरे युवा वर्ग मन के थोड़ा हम माने रौरे तक बता दू तो बहुत बढ़िया होगी कि महत्व का है हमरे कर भाषा कर, माने काले हमरे के अथी करे के चाहिए। थोड़ी कर बारे में थोड़ा सा अगर बता देखो, दो, बहुत इकर बढ़िया। महत्व से तो कुछ नहीं इनकार करे के है। ठीक है, इकर बारे में तो महत्व कर बात नहीं करूँ। हम अपन कहनी के बताते ही रौर के कि हम जाए कि जखन जे है नी गवैया मन से हम हमर संगे ऐसन घटना दू तीन दाँव घाट है कि चूँकि हमर घर होलक रातू में, ठीक है, महाराज परिवार से हमर बहुत नज़दीकी रही है, तो ई कारण जे है नी हमरे मन आबें जाबें खाबें रौरे। तो जब हमरे ई काम और सबसे हमरे ऐसने टाइप से गोठियला, तो जब गवैया मन से जाए के हमरे सब्जी तीन तीन किना थी तो उनके उ मन से बोली, नहीं नहीं, तो कई धाव ऐसन होलक, नहीं बाबू, रौरे बहुत बेस बोलत ही नागपुरी, बहुत मीठा से नागपुरी में रौर हमर बट से लेऊ। कई धाव ऐसन होलक हमर से। बताए देवती कि हमके दे दो ना सब जबरदस्ती। ठीक है, तो ये सब चीज़ होए है, लेकिन अब यह चीज़ है खाली कि नागपुरी के जो है माने हमर तो छोड़ू, हमर तो बहुत प्रेम है नागपुरी से, कहे ना के तो सब कोई इके करें। और जहाँ तक इकर विकास कर प्रश्न है तो इके इके पिछवाना मुश्किल है। ठीक है, आज नागपुरी के जो है नी देखो, हमरे मन पढ़ई ला कॉलेज में, नागपुरी कर कई गो विशेषता है। इके मधुर रस कर भाषा बोलल जाएला, बांसुरी कर भाषा बोलल जाएला, मांदर कर भाषा बोलल जाएला, अपनैती जगाए वाला भाषा बोलल जाला, जनसंपर्क कर भाषा बोलल जाला और जितना चीज़ है सब चीज़ जो है ने ई बढ़िया चीज़ है। तो आदमी आदमी मन जो है ने और सब चीज़ जो है सबसे आदमी मन कर बहुत लगाव हैला। और अपने जैसे कि हम बताते हैं, जैसे जनजातीय क्षेत्रीय भाषा विभाग में आज तो डीजे कर दौर चला है, लेकिन हुआ जब मांदर बजेला नहीं तो अपने खाली गौर करब, खाली देखब कि सब कर पैर यदि मान लो ने नाचत है सब तो मान नाचत जे भी बीच में सब कर पैर जो है अपने आप जो है पैर जो है उकर हिले लागेला, नाचे हिलेला, हाँ, नाचे लागेला सब। अरे तो ई तो कहे के नखे इके देखो, जे भी बोलत है कि आज स्थिति खराब होत है नागपुरी कर, नहीं, हमरे नहीं मानत है कि नागपुरी कर स्थिति खराब कखनो नहीं खराब होई और ये आगे बढ़ते चल जाए। हाँ, ये है कि आज जो है मोबाइल फ़ोन कर, इंटरनेट कर, कंप्यूटर, ये सब कर दौर आए जा है, तो आज तो आदमी इके का कहल जाला, इके मान लो इके फतिंगा से तुलना करल जाए, लाइट के पीछे सब भागे ने, तो वही स्थिति है, लेकिन ई है नहीं बीच हुआ आगे बढ़ते। चलो, बहुत बढ़िया बात की बता ली। और जैसन कि दर्शक मन के हम बताए के चाहिला कि आपने बहुत अच्छा कविता मन भी लिखीला, कहानी मन भी कहिला लिखीला, तो हमरे कर दर्शक मन के कुछ कविता अगर सुना देती तो बहुत बढ़िया होत लग। देखो, हमर। एकदम छुआरी बेरा से का जाने हमर भीतरे जे है एगो कवि पलेला, ई बात के हमरे बताथी। ठीक है, हम हमरे जब नागपुरी में एकदम नागपुरी में सबकर से शुरुआत में एगो कविता लिख ली के हम सुनाती अपन याद से। ठीक है। एक दिन जात रही, संगे संगे खात रही, का छोड़ा का छोड़ी, संगे संगे सहिया जोड़ी। अभी सहिया कर जो है, अभी हम थोड़ा देर में थोड़ा सही के बताए दोती। तो एक दिन जात रही, संगे संगे खात रही, का छोड़ा का छोड़ी, संगे संगे सहिया जोड़ी। ई रहे बचपन, आए गेलक लड़कपन, सगरे डेगू सगरे फांदू, कोनो नि सूझे कोनो नि बुझे, का जैसन बात भेलक हो गेलो जवान, छोड़ी मन के देख के सीना फूले मनवा डोले, भे गेलक शादी हो गेलक बर्बादी, सोमरा कूदे बुधनी कादे मंगरा डेगे, खेचर खेचर में दिन गेलक हो गेलो मैं बूढ़ा। एक दिन जात रहो न, सोचत रहो, एक दिन जात रहो, संगे संगे खात रहो, का छोड़ा का छोड़ी, संगे संगे सहिया जोड़ी। तो ई जे सहिया शब्द है, हियाँ सहिया माने होएला हमरे नगपुरिया में जैसे जनीला पढ़ीला आजीवन दोस्त। तो जब छुआ रहीला तो हमरे दोस्त के रूप में जो रहीला, बाद में भले दिमाग में कुछ आ रहा, लेकिन तो ई चीज़ है। तो ये हमार सबकर से पहिल कविता जो है होलक, ठीक है, नागपुरी में ऐसे। और हाँ, प्रभात खबर में माई माटी पन्ना छपेला, तो माई माटी पन्ना में तो हम अभी तक बहुत 20-25 बार जो है कविता लिख चाहिए, कुछ लिखे हुए कम तक। चलो, बहुत बढ़िया बात है कि रौरे हमेशा समय समय में माने आदमी मन कर बीच में अपन कविता के प्रदर्शित करेला और अपन हुनर के भी। और एकर बाद हमरे बात करब, हमरे कर थोड़ा संस्कृति बटे आविला, साहित्य और संस्कृति बटे। तो साहित्य कर जहाँ तक बात है, हमरे कर समाज में उनकर का महत्व है, हमरे कर बीच में का महत्व? साहित्य कर महत्व है। देखो, साहित्य जो है ने इकर बहुत बड़ महत्व है। कैसे, हम बताए देवत है। देखो, साहित्य जो है सबकर से पहले मनोरंजन कर जो है एगो जरिया है। बहुत बड़ा जगह है मनोरंजन। अब जब साहित्य कर बात करत ही हमरे, तो साहित्य दू प्रकार कर होएला, एगो गद्य साहित्य और एगो पद साहित्य। तो जहाँ तक पद साहित्य कर बात है, तो हमरे पुरना बेरा से जैसे रामायण लिख ली, महाभारत लिख ली, तो उके कहल जाला महाकाव्य, खंड काव्य। और जो है बाद में वो छोटा छोटा काव्य कविता का रूप ले लेवेला। और दूसर नंबर बात जो है गीत, गीत सब पद में आवेला। ठीक है, तो ई होलक। और ओकर बादे फिर जो है अपने जब साहित्य कर दूसर भाग में, गद्य भाग में देखब, तो कहानी, नाटक, उपन्यास, संस्मरण, निबंध, रिपोतार्ज। रिपोतार्ज माने होएला रिपोर्ट। जैसे मान लो हमरे बेड़ो में रहती कोई घटना दुर्घटना बेड़ो में घटलक, तो प्रभात खबर में मान लो, चाहे जितना रांची एक्सप्रेस, दैनिक जागरण, हिंदुस्तान कहों छपत है। ठीक है, तो वो रिपोर्ट भेजलक। तो कहानी, नाटक, उपन्यास, संस्मरण, रिपोतार्ज, रिपोर्ट माने, ओकर बाद फिर जीवनी, संस्मरण ई होलक, आत्मकथा, ई टाइप से 10-12 गो चीज मान लो साहित्य में आलक। ठीक है, तो ई सब चीज होलक। अब मान लो हमरे सीधे कहाती साहित्य जो है सबसे बड़ चीज है मनोरंजन। मनोरंजन। अब मनोरंजन में जहाँ तक बात है, तो हर समय तो खाली हंसी खुशी ई सब नहीं होला। तो कहानी माने कई एक प्रकार का होला। तो कहों कहानी में सुखांत भेटाई, तो कहों दुखांत भेटाई, तो कहों रउड़ के आश्चर्य होए, तो कहों शिक्षा मिलत है कोनो कहानी से। तो कहानी कर कई गो रूप है। ठीक है, कहानी पढ़ के तो कहानी, लेकिन सबसे बड़ा चीज है कि जगुआए काम करेला आदमी मन के, कि आदमी से ओके शिक्षा मिले। तो ई कहानी कर सबसे बहुत बड़ा उद्देश्य है कि कहानी से शिक्षा मिलेला। ठीक है, ई टाइप से। मतलब समाज कर दर्पण भी है। हाँ, समाज के दर्पण एकदम जे बहुत सुंदर, घटित होते, जे हकीकत जे है, उके उके प्रस्तुत बतावल करल जाए। जाए। ठीक है, उके देखल जा सकेला। अच्छा, तो एखन भी हमरे लागेला, एखन जैसे मोबाइल मन कर युग है, तो बहुत जगह मन हमरे कर छात्र छात्रा मन, पढ़वैया मन, लिखवैया मन, कॉलेज कर रहे थे मन भी थोड़ा सा हमको लागत है कि एखन कर समय में बहुत जगह थोड़ा सा कमी है, थोड़ा सा हटते जाते हैं, कटते जाते हैं साहित्य कर नाम में। बहुत सारे साहित्यकार मन के भी मने मन जानत रखें। तो मने का ऐसा करल जाए, का उपाय करल जाए कि मन उनकर से जुड़े और उनके बचाए के रखे कर प्रयास करें? देखो, आपने बहुत बड़ बात बता ली अभी। जे ई मोबाइल फोन कर जे चक्कर में फंसे ने आदमी मन दम बहुत तेजी से किताब कॉपी से कटत है। ठीक है, ये बहुत ख़राब बात है। और जहाँ तक है मोबाइल फ़ोन में, तो मोबाइल फ़ोन में आज कर टाइम में हजारों, लाखों, करोड़ों आइटम जे दिमाग में आवत है, उके गूगल से चाहे जे यूट्यूब में जाके पूछू। और दिमाग यदि और दिमाग कर जो है नहीं, दिमाग के एकाग्र करना जिसे कहल जात रहे कि जैसे कहलक नहीं अर्जुन से कि तो के पेड़ में का नजर आते, द्रोणाचार्य ऊपर से पूछले, तो अर्जुन जहन के को मान लो और कई जन खड़ा रहे, तो केहू कहत है हमके तो डायर नजर आते, कोई को पेड़ नजर आते, तो के को पतुर नजर आते। अर्जुन माने कोनो माने चिड़िया हुआ रहे या चाहे मछली जे भी, तो हुआ जो है खाली अर्जुन के उके आँख नजर आत रहे। ठीक है, आज वही चीज़ हम बोलत ही मोबाइल फ़ोन में दिमाग जो है नहीं ऐसा भटकत है कि जो है नहीं पढ़ाई लिखाई। अब बताए देवत ही अभी कर टाइम में, जैसे अभी 2-3 दिन पहले जो है यूपीएससी का रिजल्ट निकल, कई गो के कहत हैं कि मोबाइल फ़ोन से पढ़ के हमरे जो है निकलाए ले ली यूपीएससी कर एग्जाम। लेकिन फायदा उठाए जाना तब नहीं मोबाइल फ़ोन से कि मोबाइल फ़ोन से आखिर है का ओकर में। तो हम तो बताई देली कि लाखों करोड़ जितना चीज़ पूछे के मन है, उके पूछो। दिमाग भटक गेलक तो जो ठीक है। हाँ, और लेकिन सबसे ज़रूरी है कि आज मान लो किताब हमरे मन ई काम जो है किताब कर जैसे एगो सुगंध होएला। किताब नवा कीन के लानम नहीं तो उके बहुत दिन तक उकर में बरकरार रहेला। ये सब चीज़ के तो आदमी में भुलाते जाते हैं। हम सुगंध कर बात नहीं करत थे, उकर जानकारी लेवे वास्ते कि किताब के आदमी मन पढ़ाएं थोड़ा सा। मतलब सुविधा तो बहुत सारी एखन हो जाए वैज्ञानिक युग में, लेकिन ओकर सही से इस्तेमाल आदमी नहीं सही करत से है। इस्तेमाल नहीं करत तो है। के मन फोकस करे के है ओकर बस लक्ष्य बस में का बस, कैसे नहीं हाँ, सके। और यदि पढ़ाई करे के है मोबाइल फोन से भी, तो ठीक है, अपन पढ़ाई कर बात उकर में पूछल जाए। अच्छा देखो, और एगो चीज हम बोली ला कि आज कर बेरा में पढ़ाई जैसे क्लास होलक नहीं शुरुआत, तो सबकर से जरूरी चीज है पहिल क्लास में एकदम सीधे सिलेबस। और इकर यदि सिलेबस यदि अपने जाना थी, उके आई सिलेबस से उठाए उठाए के क्वेश्चन पूछी नहीं। ठीक है, बहुत सा चीज़ नागपुरी कर चीज़ नहीं है मोबाइल फ़ोन में, लेकिन बहुत सा चीज़ है। और नागपुरी में तो आधा से ज़्यादा, ठीक है, लोक साहित्य कर बारे में बात करूँ चाहे व्याकरण भी, तो करीब करीब जो है हिंदी चाहे संस्कृत, वो तो उठाए के सब बनाल गेलक। लेकिन चाहब तो अपने बहुत चीज़ फायदा उठाए सकीला। ठीक है। चलो, बहुत बढ़िया बढ़िया बात के बता ली। और फिर एकर बाद आगे बढ़ती हमरे एक कड़ी आगे थोड़ा संस्कृति बटे भी जइला तो संस्कृति एखन कर बटे। संस्कृति में भी आपने मन माने कहे के तो नखे, अगर आपने मन देखा हो, अब सुनत हो, अब तो हमरे कर जे नाच गान, गाना बजाना है, थोड़ा सा जे हमरे कर पुरखा मन कर जे बनाल इतना सुंदर सुंदर गीत गोविंद, नाच है, ऐसे मन के भी आदमी तनिकुन छोड़ते जाते हैं, हटते जाते हैं, मने पाश्चात्य बटे तनिकुन मने लोभात हैं। तो ये कैसे मने मन के बचाए के रखे कर या कैसे रास्ता दिखाए के इनके? नहीं, देखो, हमरे सीधे कहब कि जैसे हमारे एगो कहे के है, देखो, ई हमर हार्दिक बात बोलत ही। मान लो हमरे कही लग जैसे हमरे बेड़ो में है ही नहीं, हमरे बोली ले कि एगो मान लो कोनो अंग्रेज आ जाए बेड़ो में, तो कॉलेज एखनो उठ के पूरा खाली हो जाए। उके खाली देखे के वास्ते बताए देवत ही, खाली अंग्रेज के खाली देखे वास्ते सब चल जावे। अब हमर एगो बात के सुनो, एगो थोड़ा सा पढ़ाई कई रही सब चीज़ के, जे गोरा और काला जे होएला ने, एकर कारण का है कि शरीर में एगो रसायन होएला मेलानिन। मेलानिन तो मेलानिन कर अधिकता से और जे है नहीं चाहे ओकर कमी से रंग कर निर्धारण होएला। ठीक है, तो मान लो मेलानिन है यदि ज़्यादा तो आदमी काला हो गया। अच्छा, दूसर नंबर बात है, जब रउरे विषुवतीय क्षेत्र में रहब, जहाँ सूरज कर रोशनी सीधे पड़ेला, तो आदमी कर जाए रंग कम हो जाएला, काला काला हो जाएला। हमरे मन का काला जाए के थोड़ा सा अफ्रीका में जाए के देखो, निग्रो आदमी मन के एकदम काला काला नजर आवे। तो ई जे भी है, तो केकरो से हमर यहाँ ई तो बात हम करत ही, केकरो से प्रभावित नहीं हुआ है। ठीक है, प्रभावित नहीं हुए हैं। और यदि मान लो खाली गोरा दिखत है, चरका दिखत है, तो ई कारण उके खाली पसंद करल जाए, चरका चीज बढ़िया होएला, अरे ई सब कोनो बात न है। आज तो ब्रह्मांड सुंदरी, मिस यूनिवर्स काला काला लड़की मन बनत है। तो ई सब चीज जो है ने, ई सब चीज ऊपर में ध्यान नहीं देवल जाए, केकरो से प्रभावित नहीं होवल जाए। नहीं होए के चाहिए। ठीक है, प्रभावित नहीं होके चाहिए और अपन चीज के वैल्यू देव। और अपन चीज के अपने वैल्यू नहीं देव तो दूसर आदमी मन नहीं देवा वैल्यू। ठीक है, सबसे पहले अपन चीज के वैल्यू देव। केहू केकरो से कोई दूसर से कोनो मतलब न के हमके हमार नज़र में का है वो। ठीक है, हम अपने ही चीज के कैसे खराब कर सकीला, ये सब चीज के समझे के चाहिए। एखनो हमरे देखिले, हालांकि बहुत सारा हमरे के एखन दिग्गज कलाकार मन हैं, एखनो ले बहुत माने पद्मश्री मन हैं, बहुत अपन लोक कलाकार माध्यम से वहाँ तक पहुँच हैं। और अवार्ड मन ले हैं। तो एखन कर बहुत युवा जनरेशन में देखन अपन ढोल मांदर ढोलकी मन के नहीं दे के वेस्टर्न इंस्ट्रूमेंट्स मन। बहुत बढ़िया बात आपने एकदम पूरा राज कर बात बता ली। देखो, आज कर टाइम में जे पारंपरिक वाद्य यंत्र है, चाहे वो मांदर हो, नगाड़ा हो, ठीक है, बांसुरी हो, अब इस सब कर स्थान जो है यदि मान लो डीजे लेवत है। देखो, हमारे एगो काहे कारण एगो सामान्य मनुष्य कर सुने क्षमता जो है वो हर्ट्ज होएला। देखे, आवृत्ति के जो है नापल जाएला ध्वनि कर आवाज़ के, तो उकर में का होएला नहीं कि सामान्य मनुष्य कर सुने क्षमता है 20 से 20,000 हर्ट्ज तक। ठीक है, आज कर टाइम में हम रउर के बताथी कि हमरे खुद अभी करकट गांव जाए रही, ठीक है, घासी राम जो है वो घासी राम कर जो है जयंती मनाल जात रहे, तो वहाँ जो है ने हमरे कृष्ण कलाधर सर हैं, एगो नागपुरी कर बड़ विद्वान आदमी हैं, धनेंद्र प्रवाही सर हैं, तो वो विद्वान आदमी हैं नागपुरी कर। तो जाना थी आपस में गोठियाए वास्ते, ठीक है, हमरे मन के उठ के मंच से जाए के उधर जो है वहाँ से 200-300 मीटर दूर जाए के, ठीक है, हम हमरे जाए के हम बांस कर झूड़ी पीछे उधर आपस में जाए के गोठिया थी। और ई चीज़ के समझे वाला बात है, खाली मान लो आज छुआ मन चाहे कोई भी जे मन कर जानकारी नहीं है, तो अभी हम जब 20 से 20,000 हर्ट्ज तक बात कर ली। अब यह बात की यदि थोड़ा सा उदाहरण देखे गए तो आटा मिल में जाके देखू, जे आटा मिल में जे पीसे ला नहीं उ के तय है कि वो आदमी मन बहिरा मिल में, और जे आज जे डीजे बजात है नहीं सब तय है कि वो मन 40-50 साल होते होते सब जो है वो कान से जो है बहिरा हो जाए। तो ये सब चीज़ का समझाएं और अपन परंपरागत चीज़ के हम भुलाए जाब। मांदर नगाड़ा उकर बांसुरी उकर सुर अब हम गिनाना शुरू कर देबो वाद्य यंत्र कर जो है नहीं तो अपने सोच में पड़ जाओ कि का का बोलत हैं। अब जो है हमरे मदन भेरी के बुलाए जाब और फिर जो है नरसिंहा के बुलाए जाब और झांझ के करताल के जो भी चीज़ है, तो ये सब चीज़ के हम ढोलक और भुलाते चल जाब और अपनाए लो अब उस सब में, ठीक आवाज़ देवत हैं तो ये कुछ नहीं। अब जैसे जहाँ तक हम बात कर रहे थे कि जैसे मान लो झूमर खेलत थी, डोमकच खेलत थी, मर्दानी झूमर हो चाहे जनानी झूमर हो, झुमटा हो, और उकर वह बाजा जे मांदर नगाड़ा में और बांसुरी में उकर संगे अब कैसे मिलाए के जो है सब काम वह काम करे खोजे ना, सब थोड़ा सा देखो, ये तो थोड़ा सा अटपटा स्थिति है। बहुत बढ़िया बढ़िया बात के बता ली और दर्शक मन से उम्मीद करीला, आशा करीला कि इनकर बात के अपने मन जरूर आत्मसात करब, कुछ सीखे कर कोशिश करब। बहुत बहुत धन्यवाद आपने समय दिली, बहुत बहुत बेस लागल रउर से गुठिया में।